सुनत हस रमेश? हाँ दाई। आज दिही, काली दिही कहिके देखत देखत आज 10 साल हो गे बेटा। वो तो बात तो सही हे दाई। एक ठन बाल बच्चा नइ दिस रे। त अब नइ दिही दाई। अउ कब दिही रे? अउ कब दिही? मैं मर लूहूं तब दिही। दिही दाई, दिही। वो सियान आदमी वइसा नइ कहे दाई, दिही, दिही। हमरे असन सियान मन का कथे जानथस बेटा? का कथे दाई? भगत भठैला के टंगरी ल टोर, भगत भठैला के टंगरी ल टोर, कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन पगड़ी ल टोर। एक नंबर हारा जात दाई। अउ सुनत हस रमेश? हाँ दाई। तोर बड़े दाई रायपुर वाले मोला अइसे फोन लगाय रिहिस बेटा। काबर वो? मैं हरे एक दिन फोन म बात करत करत बताय रहेंव। हाँ, हाँ। 10 साल हो गे बहिनी, ए बहू ला बाल बच्चा नइ दय, अइसे कहिके त तोर बड़े दाई ह बहू खोज के रखे हे बेटा। अच्छा, रायपुर वाले हे? रायपुर जाबे, मोरो लालसा लगथे बेटा।